सत्ता शोषकों के हाथ में है, सत्ता पूंजीवाद के हाथ में है, सत्ता बाहरी लोग के हाथ में है, और जो छत्तीसगढ़िया हैं वो बिके हुए हैं। छत्तीसगढ़ राज्य हम लोगों ने बनाया, संघर्ष करके बनाया, परंतु छत्तीसगढ़ राज्य बन जाने से छत्तीसगढ़ के आम नागरिक जागे नहीं, अब जागने लगे हैं। बहुत शोषण हो रहा है, परदेसी शोषक लोग इतना शोषण कर दिए हैं कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया खुद अपने को अपनी पहचान के लिए घूम रहा है। ये जो शहीद वीर नारायण सिंह जी हेवय, तेन मात्र अकलौता ऐसे शहीद हे, जेला अंग्रेज मन फांसी दे के तोप से उड़ा दिए हे। छत्तीसगढ़ महतारी की, शहीद वीर नारायण सिंह अमर रहे, शहीद वीर नारायण सिंह अमर रहे। अउ पूरा देश में देख लो, ऐसे कोई भी शहीद नहीं मिले तुमन ला। अउ अतेक बड़े पुरखा ला देखा जाए तो पूरा देश में पूजना चाहिए भाई, चाहे वो शहादत दिवस हो, चाहे वो जयंती हो, लेकिन हमर के पुरखा मन ला पूजे ही नहीं जाते। आज के दिन छुट्टी दे रहिस हे एकर पहिली के सरकार, अउ छठ के भी छुट्टी दे रहिस हे, अउ चेटी चंद के भी छुट्टी दे रहिस हे, अउ शहीद वीर नारायण शहादत दिवस के भी छुट्टी दे रहिस हे। ये सरकार, भारतीय जनता पार्टी के सरकार, जेन अपन आप ला किथे, "हम ही बनाए हैं, हम ही संवारेंगे", वो हा आज के छुट्टी ला रद्द कर दे हे। अभी तक तो हमर स्कूल में ऐसे हमर पुरखा के बारे में कोनो स्कूल में नहीं बताए जावय। छत्तीसगढ़ में ऐसन टाइप के रणनीति या ऐसे टाइप के साजिश रचे गे हे छत्तीसगढ़िया पुरखा मन ला, हमन नहीं जानत रहेन। अभी के लइका ला तो छोड़ दो, मैं नहीं जानत रहे हूँ। जब मैं लगातार ये क्षेत्र में बूता करे हूँ, तब मोला पता चलिस हे, अरे, हमर छत्तीसगढ़ में तो अतेक बड़े-बड़े पुरखा मन हवय भाई, हमन ला अभी तक बताए कैसे नहीं गए हवय? लेकिन छठ के छुट्टी ल रद्द नहीं करिस, चेटी चंद के छुट्टी ला रद्द नहीं करिस। पहले तो गांव-गांव घूमेगा, विष्णुदेव साय घर में भी ले जाएंगे उनको, वहां भी घूमेगा, विष्णुदेव साय घर में स्थापित करेंगे, उसके बाद में वहां स्थापित करेंगे। आज शहीद वीर नारायण सिंह जी के शहादत के दिवस हे। आजे के दिन रायपुर के जय स्तंभ चौक, जेन जगह में अभी हमन खड़े हन, इही मेर हमर पुरखा देवता ला फांसी में लटकाए के बाद ओकर मृत काया ला, मृत पार्थिव शरीर ला तोप में बांध के उड़िया दिए के काम अंग्रेज मन करे रहिस हे। अउ ओकर लड़ाई सिर्फ अतना रहिस हे कि जेन ये क्षेत्र के मनखे मन रहिस हे, वो मन भूख मरत रहिस हे, अकाल दुकाल पड़ गे रहिस हे, खाए बर अन्न नहीं रहिस हे, तो वो ह जहाँ माल ला गोंज के, गांज के, लुका के, दबा के, काला बाजारी जेन अनाज के करत रहिस हे, ओला लूट के आम जनता में बंटवा दिस। ओकर सजा ओला मौत के मिलिस। बहुत दू-दू प्रकार के ओकर मौत, ओकर पार्थिव शरीर के साथ में ये घिनौना खेल खेलिस गोरिया अंग्रेज मन। आज के दिन छुट्टी दे रहिस हे एकर पहिली के सरकार, अउ छठ के भी छुट्टी दे रहिस हे, अउ चेटी चंद के भी छुट्टी दे रहिस हे, अउ शहीद वीर नारायण शहादत दिवस के भी छुट्टी दे रहिस हे। ये सरकार, भारतीय जनता पार्टी के सरकार, जेन अपन आप ला किथे, "हम ही बनाए हैं, हम ही संवारेंगे", वो हा आज के छुट्टी ला रद्द कर दे हे। लेकिन छठ के छुट्टी ला रद्द नहीं करिस, चेटी चंद के छुट्टी ला रद्द नहीं करिस। अब छत्तीसगढ़िया मन ला समझे ल पड़ही कि देखो, जेन पुरखा तुम्हर मन बर लड़िस मरिस, जेकर बदौलत आज हमन जियत हन, तेकर छुट्टी ला रद्द करके आन प्रदेश के आए पुरखा मन के, देवता धामी मन के छुट्टी देवत हे, तब हम किथन ये मन करिया अंग्रेज हे, तब हमला पीरा होथे, अउ तब अमित बघेल जी ये तेवर वाला बात ला कहिथे, अउ ये मन जानबूझ के ट्रैप करके ओला जेल में डाले के काम करथे। आज शहीद वीर नारायण सिंह के जयंती हरे। हमर जब स्कूल मन में हमन ला एकर बारे म कभू सीखे बर, जाने बर नइ मिलिस। का अभी के स्कूल म लइका मन ला एकर बारे म पढ़ाए जाथे? का आप कभी भी कोई लइका ला एकर बारे म स्पीच देवत देखे हो? का कहू आप? नहीं, नहीं, अभी तक तो हमर स्कूल म ऐसे हमर पुरखा के बारे म कोनो स्कूल म नहीं बताए जावय। छत्तीसगढ़ म ऐसन टाइप के रणनीति या ऐसे टाइप के साजिश रचे गे हे छत्तीसगढ़िया पुरखा मन ला, हमन नहीं जानत रहेन। अभी के लइका ला तो छोड़ दो, मैं नहीं जानत रहे हूँ। जब मैं लगातार ये क्षेत्र में बूता करे हूँ, तब मोला पता चलिस हे, अरे, हमर छत्तीसगढ़ में तो अतेक बड़े-बड़े पुरखा मन हवय भाई, हमन ला अभी तक बताए कैसे नहीं गए हवय? अउ मैं आप मन ला बता दौं, ये जो शहीद वीर नारायण सिंह जी हवय, तेन मात्र अकलौता ऐसे शहीद हे, जेला अंग्रेज मन फांसी दे के तोप से उड़ा दिए हे। अउ पूरा देश में देख लो, ऐसे कोई भी शहीद नहीं मिले तुमन ला। अउ अतेक बड़े पुरखा ला देखा जाए तो पूरा देश में पूजना चाहिए भाई, चाहे वो शहादत दिवस हो, चाहे वो जयंती हो, लेकिन हमर के पुरखा मन ला पूजे ही नहीं जाते। वो मात्र छत्तीसगढ़ के एक कोंटा के शहीद बन के रह गए हवय। का सिर्फ एक दिन जयंती मनाए से, एक दिन पूजा पाठ करे से ओला जानही हमर आने वाला पीढ़ी मन? नहीं, नहीं, एक दिन में तो आदमी ये दे अभी खानापूर्ति करके जावत हन, देखा जाए तो खानापूर्ति है ये हा, कोई ज्यादा बात नो है। ये दे आवत हन, फोटो खिंचवात हन, ओकर बाद एक दिन वो चलही, ओकर बाद खत्म। ऐसे नहीं, जब तक छत्तीसगढ़ में अपन हमर भाखा में, हमर पुरखा मन ला अउ हमर बहुत सारा चीज ला पढ़ाना नहीं चालू करही, तब तक ये खानापूर्ति ही रही अउ जानने वाला कोई नहीं है। तो एकर नाम से हमर लड़ाई लड़त हन भाखा से, भाखा लेके कि छत्तीसगढ़ी भाखा में पढ़ाई लिखाई होना चाहिए। तो हमर लड़ाई देखा जाए तो जब पढ़ाई लिखाई होही तो आधा लड़ाई ऐसने जीत जाबो। जय स्तंभ चौक म फांसी दे रिहिस, ओकर बाद तोप से उड़ाए गे रिहिस, त का ओकर मूर्ति वहाँ चौक म लगे के बजाय यहाँ, जहाँ पर बाथरूम हे, बाथरूम म ओकर जस्ट बनाए गे हे मूर्ति ला, वो विषय म का कहू? का आप ला नहीं लगे कि अपमान होवत हे पुरखा के? हमन का का चीज के लिए आवाज उठाएन? जैसे हमन आवाज उठा रहे हैं कि हमर पुरखा गुरु घासीदास जी के मूर्ति ला, फोटो ला मूत्री खोली में डाल दिए रहिसे, ओकर लिए हमन लड़ाई लगातार आवाज उठावत हन। अब ये परदेसिया मन करे रहिसे। जेमन अपन आप ला छत्तीसगढ़िया कहिथे, ते मन ला आज के दिन यहाँ खड़े होना चाहिए। जोहार छत्तीसगढ़ बहिनी। जेन छत्तीसगढ़िया आज समझतिस तो हमर वीर नारायण सिंह के शहादत दिवस में ए मेर पहुंच के ओला नमन करतिस, लेकिन नहीं, ओमन तो अपन आप ला छत्तीसगढ़िया बोलथे जरूर, लेकिन हमर कोई महापुरुष के शहादत दिवस में ना नमन करना है, बस ओमन ला अपन देवता धामी ही दिखथे। ये मन ह सिर्फ बोले बस के छत्तीसगढ़िया है बहिनी। ये मन हमर छत्तीसगढ़ में धंधा करे बर आहे अउ ये हमर छत्तीसगढ़ ला लूटे बर आहे। अगर ये मन ह वाकई में छत्तीसगढ़िया होतिस तो आज हमर वीर नारायण सिंह के शहादत दिवस में आतिन अउ नमन करतिस। आज 168वां शहादत दिवस मना रहे हैं हम शहीद वीर नारायण सिंह का। ये इस दिन इस चौक में शहीद वीर नारायण सिंह को फांसी की सजा अंग्रेजों ने दी थी। वे देश के गदर के प्रथम स्वतंत्रता संग्राम सेनानी हैं, जिन्होंने छत्तीसगढ़ और इस राष्ट्र का सम्मान किया और अपनी जान की आहुति दी। राज हम लोगों ने बनाया, संघर्ष करके बनाया, परंतु छत्तीसगढ़ राज बन जाने से छत्तीसगढ़ के आम नागरिक जागे नहीं, अब जागने लगे हैं। बहुत शोषण हो रहा है, परदेसी शोषक लोग इतना शोषण कर दिए हैं कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया खुद अपने को अपनी पहचान के लिए घूम रहा है। तो आज छत्तीसगढ़ राज आंदोलनकारी, छत्तीसगढ़ शहीद किसान मोर्चा ने मिलकर और सर्व समाज ने मिलकर एक प्रयोग किया है और हमारे पुरखा को पूरे राष्ट्र में और दुनिया में शहीद जवान ज्योति से नवाजा है। आज इस अवसर पर आंदोलनकारियों ने शहीद को सम्मान देते हुए ज्योति जलाई है। सत्ता शोषकों के हाथ में है, सत्ता पूंजीवाद के हाथ में है, सत्ता बाहरी लोगों के हाथ में है और जो छत्तीसगढ़िया हैं वो बिके हुए हैं। जब तक छत्तीसगढ़ के हित के लिए मरने वाला माटी पुत्र वीर नारायण सिंह जैसा नहीं बनेगा, ये प्रदेश का हाल शोषित रहेगा। दो ही वर्ग है, एक शोषित पीड़ित और एक शोषक। तो शोषकों का राज है। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री हैं, छत्तीसगढ़ महतारी का सम्मान नहीं करा पाते। तुमगांव थाने में जब्त हुई है, महासमुंद कलेक्टर उसको जब्त कराया है। ऐसे कैसे भूमिपुत्र हो सकते हैं जो अपनी माँ की अस्मिता ना बचा सकें? हम लोग लड़ रहे हैं, लड़कर न्यायालय से भी लाएंगे और वापस स्थापित भी करेंगे। ये जो मूर्ति स्थापित हुई है वो अनिल भैया की देन है। जी। यहाँ ये पहली बार भूमि पूजन यही किए, तब ये मूर्ति लग पाया, नहीं तो ये मूर्ति भी नहीं लग पाता। और छत्तीसगढ़ का है, शोषकों का राज हो गया है। कलेक्टर को तो कोई दिखाई नहीं देता। हमारे महतारी, जो छत्तीसगढ़ महतारी है, जो घूम रही थी, उसको अंदर कर दिया है। अब हमारी महतारी अंदर है, बताओ, उसको न्यायालय से छुड़ाएंगे, तब वो गांव-गांव घूमेगा, फिर अपनी जगह में हमारी महतारी स्थापित होगी। इस चीज को क्लियर कीजिए ना, छत्तीसगढ़ महतारी अंदर है, क्या बोलना चाहते हैं? छत्तीसगढ़ महतारी का जो अवैध करणी कृपा जो है, जी। जिसमें 4 साल से आंदोलन चल रहा है बंद कराने का, सत्याग्रह आंदोलन, वहाँ पे मूर्ति स्थापित हुई थी छत्तीसगढ़ महतारी का, उसको अपहरण करके ये लोग ले गए और जो घुमा रहे थे उनको जेल में डाल दिए थे। और ये अशोक कश्यप जी हैं, जो जेल में पड़ा रहा, ये 6 तारीख को छूटे हैं अभी, अभी 6-8 तारीख को ये लोग छूटे हैं, ले दे के छूटे हैं, इनको तो अंदर छोड़ना ही नहीं चाहते थे। तो छत्तीसगढ़ महतारी हम न्यायालय से लाएंगे और जहां स्थापित था वहीं स्थापित करेंगे। पहले तो गांव-गांव घूमेगा, विष्णुदेव साय घर में भी ले जाएंगे उनको, वहां भी घूमेगा, विष्णुदेव साय घर में स्थापित करेंगे, उसके बाद में वहां स्थापित करेंगे। ये पूरा घूमेगा छत्तीसगढ़ में, पूरा प्रदेश में। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। शहीद वीर नारायण सिंह अमर रहे, शहीद वीर नारायण सिंह अमर रहे। किसान सेवा, किसान सेवा। बुक का विमोचन किया हूं मैंने। हम सब राज आंदोलनकारी और आयोजकगण लोग मिलकर, ये सुश्री ममता आहार, छत्तीसगढ़ के शहीद वीर नारायण सिंह पर इन्होंने नाटक भी लिखा है और बुक भी निकाला है, उसका ये विमोचन हुआ है।